बटुकभैरवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षीयमामृतात्। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्धसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते। सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशल्लिकामल्लिकार्जुनम् उज्जन्यामहं कालं ओंकारममलेश्वरं प्रैल्यावैद्यनाथं च डाकिन्याभिमाशङ्करं सेतुबन्धे तु रामेशं नागेशं दारुकावणे वारणास्तु विश्वेशं त्र्यम्बकं कोटुतुमते हिमालये तु केदारं कृष्णेशं शिवालये एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्रातः पठे नरः सप्तजन्मकृतं सारविनेशति। कैलासराणा शिवचन्द्रमौळि चन्द्रमाता मुकुटे जडानि कारण्यसिन्धुवधूहारी तुझवीन शंभो मजको न तारी। ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे मीठे वितो मस्तक ज्या ठिकाणी ते ते सद्गुरु तुझे पाय धो। गणपती तुझे नाव चांगले आवडी मणी चित्तरंगले प्रार्थना तुझी गौरी नंदना हे दयानिधे श्री गजानना। काय काय रे साधले करू मी असा तुझा मूर्खले करून विटविती मला ह्या द्वैत्य भावना हे दयानिधे श्री गजानना। घोर हा नको फार कष्टलो निजहितात मी व्यर्थ गुंतलो वारी शीघ्रे संसार यातना हे दयानिधे श्री गजानना हे दयानिधे श्री गजानना। ओम मृत्युंजय महाकाल कपालेश्वराय नमो नमः नागेश्वराय नमो नमः राचोटी वीरभद्र भगवान की जय वरदायिनी माता की जय दानम्मा माता की जय श्री गजानन महाराज की जय मंगलमूर्ति मोर्या गजानन महाराज की जय श्री शनेश्वर देवताभ्यो नमो नमः नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्ड संभूतं तं नमामि शनेश्वरं मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये।